मन्ने भी सिलेंडर खोल खोल के खुद ती जलाण की भी कोशिश करी है। नंगी होण में कसर ए के रह रही है? कुछ कोनी, कपड़ा ही कोनी रह रहा बदन पे। ए, खोलने हैं कुर्ते, इसका स्यामी है। हाँ। इसका स्यामी खोल खोल के मेरे ती खुद भी ऑफर देण आली है कई, जिस तरह आज मेरा आईवीएफ का जो इलाज बोल रख्या है। पहली बात तो सोच ही संभालो, जब तक या चीज अपना लो, गलत के खिलाफ बोलो, चाहे वो माँ हो, चाहे बापू हो, चाहे रिश्तेदार कोई हो। क्यों बोलूं हूं मैं? ना हांडियो, किम्मी आणी जाणी कोनी, अपणे घर के देवी देवते देख लो। देखो, भगवान तो है धरती पे, इसी बात कोनी, देवी देवते भी हैं, लेकिन इन सौद्या में किमे कोनी धरया। ई मेरे तै ला ले, कोई नू कह देंदा, इतने रुपये की या अर्जी लागेगी अर काम बनेगा। आड़े तो कोई खाली गया है कोनी इस दाम पर, तो तू कुकर चली जागी, रिकॉर्ड बनेगा अर नू होगा, नू होगा। म्हारे बरग्यां का भी नू होंदी ला, दुख सुख पाके कर द्यां ले, इतने तो कहवे है। हम भी लुटे हाँ, ठीक है, लेकिन रिजल्ट कुछ भी नहीं लिकड़या, सिर्फ टेम खराब होया अर पीसा खराब होया, आणी जाणी कुछ नहीं होई। अगर इतना ही कुछ होंदा और न, तो मन्ने कोई सलाह स्याणा छोड़ नहीं रख्या। क्यों झूठ बोलूं भाई, मैं नू कह दूं ला मैं कोनी गई, अर लुक लुक के जाणा पड़े। हाँ, कदे किसने बेरा पड़ जाए, फिर वो ताने मारे। लुक लुक के जाणा, घर आला का भी काम छुटाणा पड़े, उसकी भी 500-700 दिहाड़ी गई। कई बार तो ऐसा भी होया है भाई, किसे काकी ताई भाई, रिश्तेदार, पड़ोसन पड़ोसन गेला मैं, मेरा घर आला काम कम गया है भाई, क्यों झूठ बोलूं, क्योंकि वो एक भोला भंडारी है, सीधा साधा, सिर्फ कर्म पर विश्वास करणिया। लेकिन मेरी खुशी खातर वो मन्ने नाट्या भी कोनी। अगर मैं किसे गेला किते गई तो बेचारे ने कदे नू नहीं कही, खर्चा भी दे दिया उसने। हाँ। लेकिन मतलब लिकड़या के उनका, अंत के आया उनका, किमी कोनी, टेम खराब है या कुछ कोनी। मैं हांडी भी, मन्ने ये पीसे भी खराब करे, बीच बीच में सिलाई भी, सब किमी। मेरा यहाँ तै ज्यादा नूना नूना की दवाई नू कह देना, फलाणी जगह देसी दवाई देवे है। इस बात पर और बताऊं भाई, मेरा लकवा मार गया। हाँ। एक तो भड़क, सबसे पहले तो भड़क मारे आदमी ने। मेरे लकवा मारया, उस टाइम पे मेरी दवाई चल रही थी किसे गांव पर, नाम लेके किसे ती बदनाम नहीं करया करती, या मेरी आदत है। हाँ। उसने मेरे ती आडड़ तो मैं शीशी दे रखी। हाँ। अर इतने लांबे लांबे डांगर आले एक किस्म तै कैप्सूल। उन तै बीपी हाई होगा। उस टाइम पर अकल मन्ने भी कोन थी, मैं भी उन्हें खाए जांदी शरीर का। आज मेरे ती चाहे दिन रात अनार खुआ ले, मेरा में खून कोनी बधा, 10 ग्राम मेरा लास्ट खून है, चाहे दिन रात अनार खुआ ले, खून अर गाढ़ा हो गया, रुकावट बनन लगी, बीपी हाई होने लगा, 70 बीमारी बन गई इन जगह जगह तै खा खा की। आणी जाणी कुछ कोनी होंदी इनमें। जिस टाइम पर मेरे तो आज आपकी जो परिवार है, आज आप इतना खुला बोल पाओ हो, हर सामाजिक प्रोग्राम में दिखो भी हो, कैसा अप्रिशिएट है, मतलब घर में अपना मतलब के नजरिया है? क्योंकि आज भी आप उस तकलीफ तै तो जूझ रही हो, लेकिन आज दोबारा जो पहला उस कड़ी में होया था, आज तो नहीं दिखता। मतलब वो कहंदे ना हो, लेकिन आंख्यां में दिखता हो, क्योंकि जुबान झूठ बोलदी हो, चेहरा सच बोलता दिखता हो अपने परिवार का। मतलब आज ऐसा तो नहीं आपने फील हो रहा कि भाई आज भी वो तकलीफ पे मतलब अंदर अंदर आपका तोड़न लग रही है? एक बात बताऊं जी सारयां ने, जाणे उनती तो कहण की जरूरत है कोनी, जो अनजान है उनते भी बताऊं भाई। आज अगर परिवार कहन तो मेरी आंख्यां में आंसू होवन तो वे खुशी के होया करें। और मैं बताऊं क्यों होवे कि इस परिवार ने मेरे ती इतनी इज्जत, इतना प्यार, इतना सम्मान दिया, मतलब ते वो सासू तै आ जाओ भाई, ननद तो मेरी राम घर गई, ननद भी मेरी जितने जीन है, इतने जिस तरह एक मतलब बड़ी बाहण नहीं होया करती, नू इस परिवार ने मैं डंग डंग पछाती ला के राखी हूँ। मेरे घर आले ने जिस टाइम पे मेरा ब्याह होया, मेरी माँ ती एक बात कह दी थी मेरी बेबे के माध्यम में, कुछ कर बेबे ने रिश्ता कराया था, बोले ने मैं आग का बाहर को तो फेरे फारे आला तो सिस्टम देखो जी मन्ने पसंद कोनी, खुली सोच है मेरा घर आला की, दिल्ली रवे है यो कई सालां तै, इसने दुख भी देखे हैं, क्योंकि अपने परिवार में भी देख्या इसने, ये दुनियादारी ने बहुत। मेरा अगर गुरु है ने कोई भी, किसी का कोई गुरु होवे, किसी का कोई, मेरा घर आला है। मेरे घर आले ने एक बात कही थी भी, मैं ये ढकोसले तो करूँ कोनी। ठीक है भाई, किसी ने पसंद हो, मैं ये रीत रिवाज करूँ, लेकिन निभाऊंगा। उसने निभाया है जी। मेरे ती पहले दिन मेरा जिस दिन हाथ पकड़या खुले हाथों उसने, उस दिन नू कही थी, देख राम ने तो अगर अपने सांस तोड़ दिए तो मैं कह नहीं सकता, लेकिन जिंदगी में साथ नहीं छोड़ूंगा। हर कदम पे अगर मेरे ती अब मैं आपने एक बात बताऊं तो आपने परेशानी होगी, आपने न्यू कहोगे आपने क्यूकर पता चल्या। आपका एक लड़का है, 24 साल का लड़का है, मैंने पता करया। आपका लड़का है और लड़की भी है, आप बतांदे कोनी। मेरे तो घणे बच्चे हैं जी। मैं बैठा, मैं हूँ आपका लड़का। हाँ, घणे बच्चे हैं जी। मैं हूँ, और देखण वाले ये सारे के सारे आपके बालक हैं। मैं हूँ आपका, मैं माँ का हूँ, मैं माँ, मैं आपका बेटा हूँ। आपने मतलब कदे भी किसी भी प्रकार की कोई सी बात हो जाए नी, मतलब परेशानी हो जाए, मन्ने किसी टाइम भी बता दिए। मैं जीऊँ। मैं हूँ और देखणी है। मैं सारे तर जीऊँ आज। मन्ने नी, मेरे धोरै कमेंट आवेंगे, थारे जिसे बालकां के, माँ, काकी, ताई, मन्ने इतनी खुशी होया करे है। अर यो ही मन्ने कमाणा है, या ही मेरी कमाई है, या यो ही मन्ने कमाणा। आपकी बेटी नहीं होंदी नी, आप मनीषा के तर जाओ कोनी, आपकी बेटी थी जिदे गई। मनीषा की अगर बात आ जाए ना भाई, फिर वा ए बात आ भाई, मेरा पाटण लाग जा भीतर। मनीषा खातर मैं गई ना, मनीषा का मन्ने बेरा पट्या शुरू में, सब तै शुरू में मन्ने जो पहली वीडियो देखी, स्टार सुंदर दिनोद नाम तै एक चैनल है, उस पर तो देखी, नींद उड़ गई, नींद भूख सब कुछ छूट गया मेरे। मैं सोऊं और मन्ने न्यू होवै अक मेरी खातर बोलो, मन्ने बचाओ, मन्ने न्याय दुआओ, आपे आप। क्योंकि वा तो बेचारी मर ली, उसका तो के रह गया बेचारी की, दुर्गति इतनी हो ली, वा तो करया कह मर ली, किते उसकी इज्जत लुटी गई, किते उसके गले काटे गए, किते वा न्यू, उसका तो मतलब ईसा कांड तो कदे देख्या ए कोनी धरती पे। लेकिन बात आवे कि भी आपां उसमें के करां, मेरे घर भाड़ा नहीं उस दिन, इसा भी दिन देख्या मन्ने, उस दिन भाड़ा नहीं, तैयार हो रही, बेबे होर का फोन आ गया, बोला बेबे न्यू न्यू पप्पल सांगवान आंटी, मुस्कान यादव, ममता शर्मा बेबे सारी बोला कट्ठे होके जावां। मैं गई भाजी भाजी, मेरा घर आला उदन था कोनी, दिल्ली था, मैं गाम में ही थी कर्मा की। मैं बेबे के गई भाजी, मैं बेबे मन्ने जाणा है, मन्ने नींद कोनी आवे, कई दिन हो गए, मतलब वो ही चल रहा है, मेरा ऊपर तै बुलावा आ गया। मैं बेबे गई, मैं बेबे मन्ने जाणा है, मेरे तो भाड़ा कोनी। एक मौका जी देखो, परिवार घणा ही अच्छा, लेकिन सासू आगे भी न्यू कोनी कही जा, तू मन्ने भाड़ा दे दे, मैं फलाणी जगह जाऊँ सीधा। मैं उस दिन झूठ बोल के गई, पहली बार मेरा परिवार तै मन्ने झूठ बोल्या, मन्ने तो यहाँ बहाना मारया, क्योंकि डटया भी कोन जावै भाई। कई बार के हो है, परिवार का खोट कोनी, गाम में न्यू हो जाए, या क्यों हांडै ओड़ै, न्यू थोड़ा परिवार का नी भी सोचना पड़े। मेरी बेबे थी, मन्ने कही, बेबे का काम तो सुथरा है, लेकिन एक टाइम इसी हो जाया करे, उस पर भी रुपये को न्यू लिए अर्जी धरी है मंदिर में। 1100 रुपया की अर्जी उसने, वा न्यू धरया करे कि भाई, कपड़े की दुकान है भाई, कपड़ा लिया, एक अर्जी बांध के दे दी, 1100 रुपये की कढ़ाई ला दी, अगले छठे महीने पे ला दी। उनने पट खोल के दे दी मेरे ती बेबे ने। उसे टाइम मैं गई ओड़े, ओड़े पूछी भाई, मैं जिस टाइम पे मैं ओड़े उसको लौ लागण लग गई थी ना, न्यू डिगावक है। आज भी मेरा वे चीज, मतलब, इब्बी भी मैं उन चीजां ने फील करण लाग रही हूँ भाई, मेरे भीतर में इब्बी भी धुजणी उन चीजां की। कोई तो ओड़े न्यू फोन काढे था, कोई सेल्फी लेवे था, कोई उस बैनर के लिए फोटो उतारे था, लेकिन मैं सिर्फ बेटी ने न्यू कहा ना, तू हाथड़े मार मार, मैं तो सिर्फ रोऊं थी। देखो, न्याय नहीं मिला, आज भी दुख है, लेकिन आवाज नहीं उठावां किसी बेटी खातर, वो भी तो फिर धिक्कार है ना अपने पे। ओड़े मन्ने जो भी बेटी खातर बोल्या, उस खातर मेरे ती जान तै मारण की भी धमकी आई थी। अक तू सरकार के खिलाफ बोल रही। आज तक भी मेरे चैनल मोनेटाइज कोनी, नी इनकम आवे। आज मेरी 20 दिन की दवाई 5,500 रुपया की है, और इनकम भी आ, व्यूज भी आवे मेरे मिलियन मिलियन में, मेरे फेसबुक पर तो व्यूज आवे, मेरी मोनेटाइज कोनी कर रखी, क्योंकि सरकार के खिलाफ बोल रही है। सरकार के खिलाफ कोनी बोल रही, बेटी खातर बोल रही हूँ। ठीक है, और मन्ने इसी कमाई की जरूरत भी कोनी चाहिए, मेरे चैनल ने जड़ ते खत्म कर दो। अगर आज हम ही सोशल मीडिया पर, हाँ, कोई बाहण है, कोई बेटी है, तकलीफ में है, अगर भगवान ने जबान दे रखी रो, हम उसका तो नहीं बोले, फिर धिक्कार है इस चीज का। हाँ। तो मैं माता जी आप पे एक बात पूछना चाहूंगा कि भाई, मतलब, जो भी अपनी बहन बेटी अगर मजबूरी में किसी भी तरीके तक उस दरवाजे तक पहुंच जाए, जड़ै की फांसी का फंदा लटकण लग रहा है, मतलब, उसने मरना आखिरी उसका, मतलब, इस समाज ने सारे राह बंद कर दिए, एक मरना दिखा है, तो उड़ै तै वा कुकर बोहड़ै उल्टी, उसके दिमाग में के आणी चाहिए, आप उसने के बात कहना चाहोगे? क्योंकि बहुत सारी अपनी बेबे, मतलब, उस दरवाजे पर आज खड़ी है, क्योंकि इस सोसाइटी का, इस समाज का प्रेशर नै इतनी भीतर तक खत्म कर रखी है वह बहुत ज्यादा। सारी नहीं बोल पांदी, क्योंकि मेरे धोरै भी पर्सनल में बहुत सी बेबियां के मैसेज भी आवे हैं, पर्सनल में भी मेरे तै बात भी करें, क्योंकि सब नहीं बोल सकते इस तरह, जिस तरह मैं बोलूं। मैं तो आज बोलूं क्योंकि मेरे ती आज भगवान ने इतना बढ़िया परिवार दे रखा है जो पाछे खड़ा है मेरा। मेरे ती अगर आज मैं बोल पा रही हूँ ना भाई, मेरे परिवार की वजह तै, सबकी किस्मत इतनी अच्छी कोनी, मैं बोल पांदी हूँ। परिवार कोनी। लेकिन मैं एक बात कहूंगी उन बाणां ने, पहली बात तो अपनी जिंदगी पे मजबूर हो जावां। मन्ने भी कोशिश करी है, मन्ने पिछली वीडियो में भी बताया, मन्ने भी सिलेंडर खोल खोल के खुद ती जलाने की भी कोशिश करी है, मन्ने और भी कई रास्ते अपनाने की कोशिश करी है कि भाई मैं कुकर खुद ने खत्म कर लूं। लेकिन आज अगर मैं जिंदी जागदी सबके स्यामी बैठी हूँ तो मैं एक के बात कहूंगी, सब तै पहले तो म्हारे माँ बाप, उनने म्हारे ती जन्म दिया, ठीक है। मेरे चाहे नू ला लो भाई, आज धरती पे कोनी, वे मन्ने बिना दिखे भी वे मन्ने इतनी हिम्मत दे रहे हैं, किसे के जीवे हैं, किसे के नहीं जी रहे। उनने म्हारे ती जन्म दिया, सब तै पहला हक म्हारी जिंदगी पर उनका। दूसरा हक ये बताओ, ये समाज के ठेकेदार कौन है म्हारे ती ये नू मारणिये? मानू हुए लाचार करते हैं। एक बात कहूंगी, चाहे वो छोरा आ गया, चाहे छोरी आ गई, ब्याह हुआ है, उस टाइम पे तै ही पहली बात तो सोधी ही संभालो, जद तै या चीज अपना लो, गलत के खिलाफ बोलो, चाहे वो माँ हो, चाहे बापू हो, चाहे रिश्तेदार कोई हो। दूसरी बात, ब्याह हो गया, नया नया ब्याह हुआ है, या भी बात जमा मैं नू कहूंगी, इसने जमा हाईलाइट में दिखा दियो आप। ब्याह हुआ है उस टाइम पे, चाहे वो सासू ननद आ गई, चाहे वो भी काका ताऊ कोई भी आ गया, सारी रिश्तेदारी आ गई, उसमें एक रूल बना लो जिंदगी में, ना गलत करूंगी ना सहूंगी। बस। कई बार क्या हुआ है, आपां नू सोचां सासू के सोचेगी, ननद के सोचेगी, ये चीज आगे जाके इतना भयानक रूप ले ले हैं। और एक छोरा हुआ है, उसकी भी सलाह दूंगी, ब्याह करने चालो भाई किसे बेटी ते, ब्याह करने चाले, एक रूल बना लियो, देख माँ, माँ ने भी बैठा ले उदने, बहू ने भी बैठा ले, सारा परिवार है। देख माँ, तू गलत होई ना, तन्ने भी कहूंगा, या गलत होई तो इसने भी कहूंगा। उसमें वो छोरा भी कोन पीसे और वो घर भी कोन टूटे। कई बार क्या हुआ है, छोरा माँ ने कह दे तो नू डर लगेगा, अक यो तो बहू की मानन लग गया ने। बहू ने कह दे तो यो तो माँ का गुलाम है, मैं लेनी के जरूरी थी। अगर इन चीजां ते लिकड़ना, सुथरी गृहस्थी बसानी है, तो शुरू दिन ते ये रूल बना के चलो, घर टूटे ही कोनी, मतलब है कोनी। और बाणां ने बार बार मरना तो हले कोनी। पहली बात तो अपने परिवार कानी देख के जियो, नहीं तो है ना, जागरूक हो जाओ भाई, सीधी तौर की बात सै। लुगाई ये गंदपणा भी तो कर रहे हैं सोशल मीडिया पे, तम ही अपना खातर आवाज नहीं उठा सकती। बिल्कुल, बिल्कुल। नहीं बोला जाता। या बात आपने बड़ी गजब की कही है। मतलब वे भी तो है जो कि बिना घर के माँ बाप पे पूछे और ऊपर को होकर ना, मतलब जबान करने लग रही है। नंगी होण में कसरे के रह रही है, कुछ कोनी, कपड़ा ही कोन रह रहा बदन पे। खोलने हैं कुर्ते, इसका स्यामी है। हाँ। इसका स्यामी खोल खोल के मेरे ती खुद भी ऑफर देने वाली है कई, जिस तरह आज मेरा आईवीएफ का जो इलाज बोल रखा है, उसमें भाई मैं सक्षम कोनी, ठीक है, मेरा परिवार सपोर्ट करे, लेकिन आज हम इतने सक्षम कोनी, हमने अपना पीसा किमे नू लौटा दिया। मेरे ती भी कहने वाली, तू बोला भगवान ने शक्ल दे रखी, सूरत दे रखी, तू बोला रोवे, तू थोड़ा खुला कर दे। हाँ। तू तेरे पीसे में खेल लगी, तू ते औरां के भी इलाज करा, तेरा भी करा ले, क्यों रो रही है, क्यों किराए पे बैठी, कौन चंदा हिसाब? ठीक है, इसी कमाई तै अच्छा के फायदा? ठीक है, आज मैं इलाज करा लूंगी, मेरा बालक हो गया, मेरे बेटी होगी, बेटे हो गए मेरे, ठीक है, इलाज करा लिया। तड़के या ये तो जो गेर रखी है वीडियो तो कोन मरे, ये तो आ गाँव मेरे में बालक देखेंगे, म्हारी माँ ने म्हारे इलाज खातर के करया, म्हारे ती पैदा करने तै पहले के के करया, के जिंदगी है फिर वा? के जिंदगी है, कुछ कोनी। इस तरह से मर जाना है, उस तरह से फिर मरे जाना बेटर है। सोशल मीडिया गलत नहीं है, ठीक है, इस पर सही भी बहुत है, मेरी खातर बहुत सही रहा है। मैं तो नू कहूंगी, कई नू कहेंगे, इंस्टाग्राम आलियां तै ब्याह कोन करां, फलाने आलियां तै ब्याह कोन करां। जो अच्छी बालक हैं, सियाज पुनिया चार आंगल की छोरी है। हाँ, देख ले के गजब। ठीक है, हाँ। रोनी रमन है। बिल्कुल। चलदी चलदी जगावे है। अपने वो बेबे, वो ट्रैक्टर चलाने लग रही, के नाम उसका, निशु देसवाल। ठीक है, वो मैं फेस टू फेस मिली हूँ इन बेटियां तै। हाँ। आजकल के उन्हें फैशन तै मतलब कोनी, कोई मतलब नहीं। मुंह पर बेटी का इतनी तो गुमड़ी सी हो रही, क्यों धूल माटी लागे बेचारी का। संस्कार है, संस्कार है बेबे।